सब केहू के गोड़ छू के प्रणाम। टाटा आईपीएल के जौन गाड़ी बा पहुंच गइल बा मैच नंबर 30 पर। एक देने लखनऊ सुपर जायंट्स की टीम तो दोसर का देने चेन्नई सुपर किंग्स। अब भोजपुरिया भौकाल देहे के मिली तो दोसर का देने सबसे बड़का भोजपुरिया लाल मने जैन गोल्ड माही भैया के दर्शन हुई। ई है रनदारी तो सबके भाएला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेलन। चेन्नई सुपर किंग्स के चेन्नई एक्सप्रेस जौन बा एकदम पटरी से उतर गिल बा। इस सीजन चेन्नई के वापसी करेगे पड़ी। एकाना के मैदान में मने लखनऊ के माटी पर का उ भौकाली अंदाज देहे के मिली, ये सबसे बड़का सवाल रही। लेकिन दोसर का दिन लखनऊ सुपर जायंट्स ई टीम बेजोड़ खेलल जाती है। जौना हिसाब से निकलस पूरन के बल्लेबाजी रहल बा। इस सीजन में ऑरेंज कैप बाणे, सबसे ज्यादा छक्का लगौले बाणे एलएसजी खातिर। अब फिर एलएसजी के जौन टॉप 3 गो बल्लेबाज लोग बाड़न जा वो विदेशी खिलाड़ी बाड़न जा, लेकिन का देसी अंदाज में बल्लेबाजी कर रहल बाड़न जा, एकदम भौकाली मचा रहल बाड़न जा। तो वह सीएसके देने से सबसे बड़का चिंता रहल बा वो लोग के टॉप ऑर्डर और मिडल ऑर्डर। अब फिर लास्ट में जिम्मेदारी आ जाता माही भैया पर। फिर सब केहू कहता कि माही भैया अब फ्लॉप हो गई बाणे, अब उनकरा से रन नहीं खेलागत। भाई ऐसा नहीं के ऊपर वाला बल्लेबाज लोग रन बना दी हैं जा, तब माही भैया के तो काम खाली कैमियो प्ले करे के है। अहन जब दो चार गेना मिली उनकरा के तो फिर भैया चौका छक्का लगाई हैं। एगो फिनिशर के रोल मैच के फिनिश करे के होला, लेकिन जब ऊपरे से मैच तो लोग छोड़ दे बजा तो फिर माही भैया भी वो में का करिए। सबसे बढ़िया उदाहरण तो देख ला डबल हेडर में का देहे के मिलल कि जब तक पूरा टीम एक साथ होके ना खेली तब तक मैच ना जीतल जाई। विराट कोहली अपना बल्लेबाजी से मैच जीतौले, फिल सॉल्ट आगे एगो मंच सेट कैले, ओकरा बाद आरसीबी वो मैच जीतल। और वह दूसर का मैच में मुंबई इंडियंस के टीम के देखा कैसे कमबैक करल जाला। सबके उम्मीद छोड़ देले रहे कि भाई मुंबई इंडियंस कमबैक कैसे करी, काहे कि दिल्ली कैपिटल्स की टीम बड़ा बेजोड़ खेलत रहे। शुरुआत बढ़िया मिल गई है, करुण नायर के बल्लेबाजी बहुत बेजोड़ देहे के मिलल। फिर मुंबई इंडियंस अचानक खेला पलट दिला सा, आखिरी ओवर में 3 गो रनआउट से बता दिला सा कि ये टीम कमबैक करे जाने ला। लेकिन अब सब केहू के इंतजार रही ई मैच में, आज के मैच में। कहीं ये खेला बा भोजपुरिया माटी में हमनी के देखले मानी जा कि एकाना में गेना घूमेला, गेंदबाज लोग के मदद मिलेला। लेकिन सांझी खानी के मुकाबला बा तो सब केहू चेज करे खातिर जाई। अब फिर इंतजार ई रही कि का ई पिच पर 180 रन बनी, ई सबसे बड़का सवाल रही। बल्लेबाज लोग के बात कर जाओ तो एलएसजी देने से फिर से उम्मीद रही कि ऋषभ पंत के बल्ला चलो भाई, शुरुआत मिल गई बा पिछल का मैच में। निकलस पूरन तो भाई तो तगड़ा फार्म में बाड़े, मैंने इंकरा के तो कुछ कहले मत जाओ ना तो नजर लग जाही। तो दोसर का दिन चेन्नई सुपर किंग्स के जो टॉप ऑर्डर दबा भाई तू लोग के बल्लेबाजी करेगे बड़ी ना तो इहो मैच निकल जाई हाथ से। अब अगर ई मैच निकल गई तो आवे वाला मैच में फिर बड़ा दिक्कत हुई। अब सबसे बड़का कॉन्टेक्स्ट जोन देहे के मिली वो महेंद्र सिंह धोनी या ऋषभ पंत के बीच। दोनों जना कप्तान बड़े, एक देने गुरु दोसर का देने चेला, बड़ा मजेदार हुई खेला। रउआ सब जाई जा कमेंट करके बताई जाए कौन टीम के पलड़ा भारी लाग रहल बा। लेकिन उससे पहले ही चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, बेल आइकन के दबाई ताकि भोजपुरी में क्रिकेट के जानकारी हम रउआ सब तक पहुंचा सकी। धन्यवाद।